तो भाई लोग फिर से हम दिखावे वाला बानी कि दूसर का सप्ताह में हर हर गंगे की का पोजीशन बाटे और कैसन मूवी चलती है। तो जल्द ही शो खत्म होके वाला बाटे और कितना आदमी देख के निकलत रहे, हम तुरंत ही दिखावे वाला बानी। तो शो खत्म हुई होने वाला बा। तो ई देख लो भाई, ई हटे दूसर का सप्ताह के नज़ारा जौन की हर हर गंगे के देखे खातिर कितना पब्लिक जुटल बने, एकदम सिनेमा हॉल हाउसफुल चलता भाई। और ई दूसर का सप्ताह के नज़ारा हटे और सपना सिनेमा हॉल आरा की नज़ारा रहा। और ई देखो उस शो खत्म भइला के बाद ई पब्लिक जौन दिखत है इन लोग के फिर से जाए वाला बना लो, यानी अंदर जाए वाला बना लो फिल्म देखे खातिर हर हर गंगे। मतलब एकदम सपना सिनेमा हॉल आरा के हाउसफुल चलताटे हर हर गंगे देखे खातिर दूसर का सप्ताह में बहुत काफ़ी पब्लिक जुटताने और बहुत लोग देखताटे। सिनेमा हॉल के मालिक भी खुश बाड़े, काहे से एकदम हाउसफुल चलता, दशहरा से और बेटर चलताटे और बहुत काफ़ी लोग जुटताने अब देखे खातिर हर हर गंगे पावर स्टार पवन सिंह जी के मूवी सपना सिनेमा हॉल आरा में। और बहुत ही बढ़िया मूवी चलती है, बहुत सुपर डुपर हिट मूवी भी।